ఓం ఓం నమో లక్ష్మీనారాయణాయ. ఓం లక్ష్మీం క్షీరసముద్రరాజకన్యాం శ్రీరంగరామేశ్వరీం దాసీభూతసమస్తదేవనితాం లోకైకదీపాంకురాం శ్రీమన్మందకటాక్షలభ్యుద్బ్రహ్మేంద్రగంగాధరాం త్వాం त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियं मातर्नमामि कमले कमलयताक्षीं श्रीविष्णुदत्कमलवासिनीं क्षीरोदजे कमलकोमलगर्भगौरीं लक्ष्मीं प्रसीद प्रसीद सततं शरण्ये. प्रकृत्यै नमः. ओं विकृत्यै नमः. ओं विद्यायै नमः. ओं सर्वभूतहितप्रदायै नमः. ओं श्रद्धायै नमः. ओं विभूत्यै नमः. ओं सौरभ्याय नमः. ओं परमात्मिकाय नमः. ओं वाचे नमः. ओं पद्मालयाय नमः. ओं पद्मायै नमः. ओं शुचे नमः. ओं स्वाहाय नमः. ओं स्वधाय नमः. ओं सुधाय नमः. ओं धन्याय नमः. ओं हिरण्मयाय नमः. ओं लक्ष्मै नमः. ओं नित्यपुष्टायै नमः. ओं विभावर्यै नमः. ओं आदित्याय नमः. ओं दीप्ताय नमः. ओं दीप्ताय नमः. ओं वसुदाय नमः. ओं वसुदारण्यै नमः. ओं कमलाय नमः. ओं कान्ताय नमः. ओं काम्याय नमः. ओं क्रोधसम्भवाय नमः. ओं अनुग्रहकराय नमः. ओं अमृताय नमः. ओं दीप्ताय नमः. ओं लोकशोकविनाशिन्यै नमः. ओं धर्मनिलयाय नमः. ओं करुणायै नमः. ओं लोकमात्रे नमः. ओं नमः. ओं करुणाय नमः. ओं लोकमात्रे नमः. ओं पद्मप्रियाय नमः. ओं पद्महस्ताय नमः. ओं पद्माक्षय नमः. ओं पद्मसुन्दर्यै नमः. ओं पद्मोद्भवाय नमः. ओं पद्ममुख्यै नमः. ओं पद्मनाभप्रियाय नमः. ओं रमाय नमः. ओं रमाकान्ताय नमः. ओं पद्ममालाधराय नमः. ओं देव्यै नमः. ओं पद्मिन्यै नमः. ओं पद्मगन्धिन्यै नमः. ओं पुण्यगन्धाय नमः. ओं सुप्रसन्नाय नमः. ओं प्रसादाभिमुख्यै नमः. ओं प्रभाय नमः. ओं चन्द्रवदाय नमः. ओं चन्द्राय नमः. ओं चन्द्रसहोदर्यै नमः. ओं चतुर्भुजाय नमः. ओं चन्द्ररूपाय नमः. ओं इन्द्राय नमः. ओं इन्दुसेतनाय नमः. ओं आह्लादजन्यै नमः. ओं पुष्ट्यै नमः. ओं शिवाय नमः. ओं शिवगते नमः. ओं सत्याय नमः. ओं विमलाय नमः. ओं विश्वजनन्यै नमः. ओं तुष्ट्यै नमः. ओं दारिद्र्यनाशिन्यै नमः. ओं प्रीतिपुष्करिण्यै नमः. ओं शान्ताय नमः. ओं शुक्लमालाम्बराय नमः. ओं श्रियाय नमः. ओं भास्कराय नमः. ओं बिल्वनिलयाय नमः. ओं वरारोहाय नमः. ओं यशस्विन्यै नमः. ओं वसुन्धराय नमः. ओं उदाराङ्गाय नमः. ओं हरिण्यै नमः. ओं हेममालिन्यै नमः. ओं धनधान्यगते नमः. ओं सिद्धये नमः. ओं सैन्यसौम्याय नमः. ओं सुभप्रदाय नमः. ओं नृपवेशाङ्गदानन्दाय नमः. ओं वरलक्ष्म्यै नमः. ओं वसुप्रदाय नमः. ओं शुभाय नमः. ओं हिरण्यप्राकाराय नमः. ओं समुद्रधनाय नमः. ओं जयाय नमः. ओं मङ्गलाय नमः. मङ्गलादेव्यै नमः. ओं विष्णुवक्षस्थलस्थिताय नमः. ओं विष्णुपत्न्यै नमः. ओं प्रसन्नाक्षाय नमः. ओं नारायणमाश्रिताय नमः. ओं दारिद्र्यध्वंसन्यै नमः. ओं देव्यै नमः. ओं सर्वोपद्रवारिण्यै नमः. ओं नवदुर्गाय नमः. ओं महाकाళ్यै नमः. ओं महाविष्णु वक्षस्थलस्थिताय नमः. ओं ब्रह्म विष्णु शिवात्मिकाय नमः. ओं त्रिकालज्ञानसम्पन्नाय नमः. ओं भुवनेश्वर्यै नमः. ओं श्रीमहालक्ष्मी देव्यै नमः. ओं श्रीमहालक्ष्मी स्तोत्रं सकरामावलिं समर्पयामि. ओं नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे डोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्वरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी मुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यन्तरहिते देवी आदिशक्ति महेश्वरी योगज्ञे योगसम्भूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्तिमहोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगस्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्माष्टकं स्तोत्रं यः पठे भक्तिमानरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्रपोनिति सर्वदा. एककाल पठे नित्यं महापापविनाशनं द्विकाल पठे नित्यं धनदानसमन्वितः त्रिकाल पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भवे नित्यं प्रसन्नवरदा शुभाम्. ॐ श्रीमहालक्ष्मी देव्यै नमः. ॐ नमो लक्ष्मीनारायणाय. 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 శ్రీమహాలక్ష్మికి శ్రీమతులు యువరి మంగళహారతులు. శ్రీమహాలక్ష్మికి శ్రీమతులు యువరి మంగళహారతులు. ఐదు బాణములు ఐదు వదనమే పసుపు కుంకుమ పడతికి సిరులి. శ్రీమహాలక్ష్మికి శ్రీమతులు యువరి మంగళహారతులు. ఇల్లు ఉన్నది గృహలక్ష్మి తల్లి అయినది సంతానలక్ష్మి. ఇల్లు ఉన్నది గృహలక్ష్మి తల్లి అయినది సంతానలక్ష్మి. మగని నీడలక్ష్మి సంసారానికి సౌభాగ్యలక్ష్మి. శ్రీ మహాలక్ష్మికి శ్రీమతులు ఇవ్వరి మంగళహారతులు. సిగలో పువ్వులు నగలంట కనులకు కాటుకే కళలంట. సిగలో పువ్వులు నగలంట కనులకు కాటుకే కళలంట. చేతికి గాజులు విలువంట నొసటి కుంకుమే బ్రతుకంట. శ్రీ మహాలక్ష్మికి శ్రీమతులు యువరి మంగళహారతులు. జై శ్రీ మహాలక్ష్మి.